प्रणाम मालिक। ओ, नमस्कार, नमस्कार चौकीदार मनसे। अब बुढ़िया मिला था क्या? अरे गए थे उस बुढ़िया के घर। गए थे, गए थे साहब। तो फिर क्या हुआ? ओ बुढ़िया तो अभी तक नहीं आया। अभी तक नहीं बुढ़िया मायके से? हाँ, लेकिन कोई बात नहीं। ए, क्या लेकिन कोई बात नहीं चौकीदार मनसे? अरे उनकी जो लड़की है ना, लड़की, अरे वाकई सोने का चिड़िया है। लड़की है? जी। ओ। अगर स्वर्ग से उतर के अप्सरा भी आ जाए तो वो भी पानी पानी है। आप स्विट्जरलैंड गए, ऑस्ट्रेलिया गए, सिंगापुर गए, सब। ऐसा लड़की कहीं नहीं देखे होंगे, बस एक बार देख लो ना साहब, तो देखते ही रह जाओगे। इतनी खूबसूरत है लड़की। इतनी खूबसूरत, इतनी खूबसूरत। अगर वो इस हवेली का पटरानी बना जाए तो आपके सर के ताज पर एक और हीरा जड़ जाएगा साहब। जी। ऐसा बात है चौकीदार मनसे? हाँ। साहूकार साहब, मैंने अपनी आंखों से देखा है। मैं भी करीब में था साहब। करीब से देखा है। हाँ। अरे पैरों को देखो ना, माधुरी है, माधुरी। माँ कसम साहब। अरे कमर तो श्रीदेवी है साहब। और उनके घुंघरालू लंबे बाल के तो पूछिए मत। सोनाक्षी से कम नहीं है साहब, सोनाक्षी से। वो चौकीदार मनसे। जी, जी, जी। चलो उठा लेते हैं उस लड़की का फिर तो। अरे फिर देर किस बात की साहब? बुढ़िया घर में नहीं है, मौका देख के चौका मार लेते हैं। फिर जल्दी चलो फिर। चलते फिर, जल्दी चलो। चलो साहब चलो। अंग है नशीला, अंग अंग है नशीला, हे। अंग है नशीला, अंग अंग है नशीला, अंग है नशीला, अंग अंग है नशीला। यही मकान है। यही मकान है? जी। अरे मकानों को देखो तो झोपड़पट्टी लगती है। लेकिन आपको इस मकान से क्या? आपको तो सिर्फ लड़की से मतलब है। जी। ओए चौकीदार। ओए। जाओ बेटा, अंदर से पता करके आओ कि बुढ़िया है कि लड़की है। जी बिल्कुल साहब, अभी जाते हैं। ओ दुखिया रे, ओ दुखिया। कोन आगे? आ गया तेरा दाई? नहीं आही, शाम तक आ जाही। ले कोई बात नहीं है, आराम से आन दे। अभी मार हड़बड़ी हड़बड़ी करत रहे हो। नहीं, अब कोई हड़बड़ी नहीं है ना। हाँ, वो सॉल्व हो गया, प्रॉब्लम सॉल्व हो गया। ऐसे का? प्यार से बोला, दिल लगा बोला, एकदम आराम से बोला। ले ठीक है। साहूकार साहब। क्या हुआ? लड़की बिल्कुल बिल्कुल अकेली है साहब। मौका से चौका मार लो। चॉकलेट खिला के पटाना। खिला के। नड्डा खिला के पटाना। पटाना। और नहीं पटेगा ना साहब, हमको बताना। चलो ठीक है चौकीदार मनसे। जी, जी। लेकिन एक बात सुनो। क्या? अरे तुम लोग बाहर पे ड्यूटी करना। अरे जो अंदर इसको वहीं पे खत्म कर देना। कौन आएगा? जो भी आएगा बेटा मारा जाएगा। इधर कौन है? हमारे रहते अगर किसी की हिम्मत है जो आए हवेली में। तो फिर मैं आता हूँ अंदर से। जी, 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 चलो, ठीक है, फिर यहीं पे खड़े रहो तुम लोग। जाओ साहब, जाओ। वो लड़की। ये चौकीदार है ना? ओ साहूकार हूँ, साहूकार मैं। ए साहूकार तैं? हो। आज गरीब के कुटिया में कैसे? अरे आए थे ऐसे घूमने के लिए। अरे क्या नाम है तुम्हारी? ए मोर नाम ला कहिस साहूकार। हो। मोर नाम तो गंगा है। हो गंगा। गंगा। अरे बहुत प्यारी नाम है गंगा। ओ गंगा। का होगे? अरे क्या तुम मेरे को एक गिलास पानी पिला सकते हैं क्या? ये मुंशी, हमार गोल्लर पियास गे हे मुंशी। अगर ये बोलता मैं प्यासा हूँ। कोठना में लेके थोथना ला बोर दे रहितेंव। नहीं, नहीं बे, ये मनाने का तरीका है बे। New latest. हाँ। ओ my God, तब तो ठीक है। लगे रहो, लगे रहो साहब। पटाओ, पटाओ। पानी की साहूकार। हो। काबर नहीं देहूँ? मैं तो तोर घर के अन्नदाना खा के अति बेर बाढ़े हूँ। अउ तैं हमर घर में एक लोटा पानी के आस लेके आए हस। काबर नहीं दूँ, रुकी रामी लात। हो, अरे गंगा तो बहुत संस्कारी लड़की लग रही है। अगर मेरे हाथों पे आ जाएगा ना, तो मैं तो फिर चांदी चांदी हो जाएगा फिर। फिर साहूकार पानी पी ले। हो गंगा, अरे साहूकार उल्टे हाथ से पानी नहीं पीते हैं गंगा। अगर वही पिलाना है तो गंगा, और सीधी हाथ से पिलाओ गंगा। मोर शक सही निकलिस। एकर मतलब तोला प्यास नहीं लगत हे साहूकार। अगर तोला प्यास लगत रहितिस, त मोर उल्टा अउ सीधा हाथ ला नहीं देखतेस। ए पानी ला चुपकन उठातेस अउ पी लेतेस साहूकार। वो तो सिर्फ एक पानी पीने का बहाना था, लेकिन आए थे कोई दूसरे काम से गंगा। हो गंगा, क्या तुम मेरी पटरानी बनोगी क्या? का के? अरे पटरानी बन जाओगी गंगा। अरे मेरे महलों पे राज करोगी, राज लड़की तुम। अरे नहीं लगे मोला। अरे एक बार तो फिर मान जाओ। अरे नहीं केहेंव ना। अरे मान जाओ गंगा, मान जाओ। अरे नहीं मानों रे रोगहा। भाई चौकीदार मुंशी। ओए। ए, रोगहा वाटी विस्की आता रे। रोगहा के मतलब नहीं जाना साहब। स्मार्ट, सुंदर, अति सुंदर, ब्यूटीफुल, ब्यूटीफुल। वो क्या ना, हमारे छत्तीसगढ़ी में ना रोगहा बोलते हैं। हाँ। मस्त यार रोगहा। इतना ब्यूटीफुल हुआ है। हाँ, वेरी स्मार्ट। हाँ। मतलब अति सुंदर। लाइक करती है। लाइक करती है आपको, लाइक। ओए, सुनो चौकीदार मुंशी। जी, जी, ओए। जी। आज के बाद तुम लोग भी मेरे को रोगहा बोलना है चौकीदार मुंशी। जी, बिल्कुल बोलेंगे। हम ही क्यों साहब, पूरे गांव वालों को बता देते हैं। आज के बाद ना इसे साहूकार नहीं बोलना, क्या बोलना है? रोगहा। रोगहा। चलो ठीक है चौकीदार मुंशी। पूरा गांव वाला रोगहा बोलेगा। फिर तुम यहीं पे खड़े रहो। जी। आता हूँ फिर मैं अंदर से। जा पटा ना रोगहा। जाओ, जाओ, लगे रहो, लगे रहो। थोड़ा तो गंगा। खाते रहो, खाते रहो। अरे तुम तो मेरे को पसंद करती हो। अरे मान जाओ गंगा। अरे नहीं मानो का तो ना। अरे मान जाओ, मान जाओ। अरे एक घाव नहीं, हजार घाव बोलबे। अरे क्योंकि साहूकार को ना सुनने की आदत नहीं है गंगा। अरे नहीं मानो, नहीं मानो। अरे एक बार तो फिर मान जाओ गंगा। अरे मेरे महलों पे राज करोगी राज लड़की तुम। ए कुटा रोगहा ला। अतेक गाली गलौज करत हव तभो ले बेसरम असन मोर दुवारी म छुछुआत हवय। वाह चौकीदार मुंशी। ए लड़की क्या फुसफुसा, छत्तीसगढ़ी है क्या रे? ओए, छत्तीसगढ़ी है साहब। वो आपका बात नहीं समझ रहा होगा। कैसे किया? एक काम कीजिए, आप यहाँ रहिए। चलो ठीक है। हम समझाते हैं उसे। हम जाते, कैसे नहीं मानेगा, क्यों रे? अरे सुनती हो गंगा? ओ गंगा, अरे जिंदगी में कभी पैसा देखिए गंगा, पैसा। देखो गंगा, अरे पैसा हे दाई ददा, पैसा हे गोसैया। अरे पैसा हे तोर मोर जिंदगी के चिन्हिया। अरे दाई चिन्हे ना भैया, सबले बड़े रुपैया। अरे हमन तो गरीब आदमी हरन चौकीदार मुंशी, अतिक अतिक पैसा कहाँ ले देखबो? हाँ, तभी तो बोल रहे हैं, साहूकार की बात मान जाओ, मान जाओ। अरे राज करोगी राज। अरे राज करेगी राज, ये पैसे पैसे में सोएगी, जेवर गहने से लद देगी। हनीमून में सीधा ऑस्ट्रेलिया, वो भी। अरे मोला नहीं लगे, मैं अपन छत्तीसगढ़ में ही ठीक हूँ। देखो गंगा, ऐसा मौका बार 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 नहीं आते गंगा। लक्ष्मी खुद चल के तुम्हारे घर आई है। अरे वाह, अइसन लक्ष्मी मोला नहीं लगे रे। अब अइसन लक्ष्मी ला तो मैं लात म मारथंव। खाए बर मुसवा के दाना ह नहीं हे, अब पैसा लात में मारत हे। चौकीदार। ओए। पता नहीं ये लड़की किस मिट्टी का बना है रे। हाँ। बहुत अकड़ है, बहुत घमंड है, पैसे को लात मार रही। अरे खाने को दाना नहीं। अरे देखो लड़की, शराफत से मान जाओ, इसमें तुम्हारा भलाई है। अरे राज करेगी राज पगली। अरे ओ बुढ़िया क्या दो चार दिन का साथी है? हाँ। वो लुढ़क गया तो फिर अकेली पड़ जाएगी। अगर एक ना एक दिन तुम्हें शादी तो करना ही है। शादी करना है, अगर शादी करना ही है तो कोई मालगुजार से जैसा साहूकार से कर लो शादी, तुम्हारा कर्जा भी माफ हो जाएगा। तुम्हारा लाइफ बन जाएगा। अरे वाह, ये तो मैं सोचेच नहीं रहे हूँ। तो? मोर माँ तो अब सही में बूढ़ी हो गई। डोकरी हो गए हे। दो चार दिन में मर जाही। मर जाही। तान मैं अकेला हो जाहूँ। एक झन हो जाबे। सब कर्जा मोर ऊपर लदा जाही। लदा जाही। हाँ। अब मैं तोर साहूकार सन शादी करहूँ त मोर कर्जा माफ हो जाही। माफ हो जाही। अरे वाह, सही मा मैं दिमाग लगाती हूँ त कतके दिमाग हे ना। त? मोर माँ बूढ़ी हो गई है। हाँ। वो मर जाही। त तोर साहूकार का अमर खा के आहे? वो कभू नहीं मरे का? तोर साहूकार नहीं मरे? मोला बड़ ज्ञान देथस। अउ तैं कहिथस, कोई मालगुजार सन साहूकार शादी कर कहिथस। अगर ये दुनिया के आखिरी लड़का भी होही ना तोर साहूकार, त मैं ओकर ऊपर थूकथों आज। अगर सीधी उंगली से घी ना निकले ना गंगा, तो हमें उंगली टेढ़ी करने भी आते हैं। देखो गंगा, हमारे साहूकार को ना सुनने की आदत नहीं है। अगर उसे किसी चीज पसंद आ गया तो छीन लेता है। अरे जा, तबे साहूकार ला बोल ले, आज नहीं सुने के आदत डाल ली। अरे हमन गरीब जरूर हन, लेकिन अपन कर्जा के डर में ककरो तिरन ऐसे अपन इज्जत तो नहीं बेचन। देखो गंगा, अभी तक तुमने हमारा सीधापन देखा है। हाँ। हमारे सामने इतनी बड़ी बात करने वाले कोई टिक नहीं पाते, लेकिन वो तो हम तुम्हें अपनी बहन समझकर समझा रहे हैं गंगा। हाँ। अरे वाह रे बहिनी के मया, बहिनी के मया ला देखिस का बोली? अगर बहिनी के एक झलक भी मोर ऊपर देखतिस ना, त अइसन बोले बर 10 बार सोचतिस रे कमीना। अउ तैं का बहिनी के बात करथस रे? अगर बहिनी के बात ला जानतिस, तब जानतिस ते दर्द का होथे, भाई बहिनी के रिश्ता का होथे तेला। तोर तो बिना भाई बहिनी के होबे ना, कभू बहिनी तोर तो देखे नहीं होबे। अउ हाँ, सुन, बहिनी बोलेस मोला ना, त अइसे कर ना, तोरो तो एक आध झन कोई बहिनी होही, त मोला छोड़ ना रे, तोर बहिनी ला ओ साहूकार कर भेज, ओकर पइसा म राज कर रे कमीना। अगर तोला साहूकार की पसंद ना होती ना गंगा, अब तक करेक्टेड में दबा के मार देते। मैं केहेंव का तोर साहूकार ला मोर पसंद करे बर, मैं केहेंव का मोर दुवारी म कुकुर कस छुछुवाए बर रे? अउ तोर बहिनी ला केहेंव त तोला आँच लग गे। तोर बहिनी इज्जत वाला हरे रे, त का मोर इज्जत नहीं रे कुत्ता? ये लड़की, पता नहीं इतने घमंड, इतने अकड़ है लड़की में। अरे खाने को दाना नहीं और बातें बड़े बड़े करते हैं साहब। अरे उसने आपको कुत्ता बोला, कमीना बोला, सुअर का औलाद बोला, रोगहा बोला। वो आपका तारीफ नहीं साहब, आपको गाली दे रहा है। गाली दिया साहब, गाली दिया साहब, गाली दिया। अगर यही मर्दानगी दिखा रहे हैं ना, तो जा करके उस लड़की पे दिखाइए, हम पे नहीं। छोटी मुँह और बड़ी बात करती है लड़की। अरे वो तो आपके कहने पर हम उसे समझाने गए, लेकिन ये पागल लड़की, अरे ये तो हमारी माँ बहन को बेचने की बात कर रही है। ये जब लाए लंदन का कोड़ा जब बरसेगा ना, तो आप उसे समझ आ जाएगा। साहूकार साहब। इतनी बड़ी गुस्ताखी की छोटी सी सजा? नहीं साहूकार साहब, इसका वो हाल करेंगे, वो हाल करेंगे साहूकार साहब, ये दुनिया में मुंह दिखाने के काबिल ना रहे। जो द्वापर में दुर्योधन ने, दुशासन ने द्रौपदी के साथ किया था। अरे निर्वस्त्र कर देंगे इस लड़की को। ओ चौकीदार मुंशी। जी। फिर तैयार हो जाओ इस लड़की के लिए फिर तो। साहब। ओ, का? ए, का होगे? अरे मान जाओ लड़की। अरे, अरे बाद में पछताओगी लड़की तुम। अरे, हजार बार भी बोलबे ना, तब ले गंगा के मुँह ले नहीं निकली। मार, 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 मार। बेटे, हत्या मार। क्यों गंगा? अरे अभी तो छोटी सी मुंह में बहुत बड़ी बड़ी बातें कर रही थी, हाँ? अरे कहाँ गया तेरा वो औकात? अरे कहाँ गई तेरी वो? क्यों गंगा? अरे हमें कुत्ता बोली, कुत्ता। अरे हम वो कुत्ते हैं गंगा, जब गांव का 100 कुत्ता मर जाता है ना गंगा, तो हमारे जैसा एक कुत्ता पैदा होता है, वो है चौकीदार कुलदीप यादव। आग। जलाता है। पानी। डुबाता है। साहूकार मुनीम अउ चौकीदार। साहूकार साहब, एला कुटे कुटे घोत ले मार साहब। एला सेरी कोथरी ओइला के मार साहब। एला पानी पिया, पिया के। घूट घूट के। नहीं, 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 इसको पानी पी पी के मारेंगे साहब, पानी पी पी के मारेंगे। कितना अकड़ है, कितना घमंड है ना, अब देख हमारा। हेलो। क्यों गंगा? अरे अभी भी वक्त है गंगा, मान जा हमारी कहा। वाह रे कमीना, मैं तो का बात ना करे। ए गंगा मरत मरत नलटी, लेकिन तोर बात ला नहीं माने। तो फिर मर जा। हमरी लाज हो गिरधारी। अरे कोई नहीं आएगा। बचा बनवारी। लाज रखो गिरधारी, मोर लाज रखो बनवारी। ओ मुझे देख लो बेटा। क्यों गंगा? बार बार बोले थे गंगा, अरे बार बार समझाए तुझे, हमने तुझे पहले वार्न कर दिया था गंगा कि तूने सिर्फ हमारा सीधापन देखा है, टेढ़ापन नहीं। अब कहीं जाके दिखेगा तुझे गंगा। चौकीदार, अरे ये लड़की जिए चाहे मरे, अरे उसका हमें कोई गम नहीं। ये लड़की जिए चाहे मरे, अरे उसका हमें कोई गम नहीं। क्योंकि हम भी आसाराम बापू और राम रहीम से कम नहीं। कुत्ता, साहूकार तो परदेसिया हरे रे। अरे तुमन तो अपन छत्तीसगढ़ के हरो, फेर अपन छत्तीसगढ़ के बहू बेटी के लाज ला नहीं। छत्तीसगढ़िया होने से कुछ नहीं होता गंगा। अरे पैसे, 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 आज के दुनिया में पैसे बोलते हैं गंगा। अरे तुम्हारी तो जिंदगी में अगर तू हमारा कहना मान जाती ना गंगा, ये दिन देखने को नहीं पड़ता तुम्हें। अरे तुम्हार का बात मानूं रे कमीना। रस्सी जल गई, मगर बाल अभी तक नहीं आएगा। तो आज चल, पर नारी अति सुंदरी, मत लगाओ। रावण के 10 सिर कटे, अउ पर नारी। अबे! अगर मर्द का बच्चा है ना बेटा, तो सामने आके बात कर। अबे क्या पीठ पीछे बात? और रही बात है रामायण की, क्या उस रामायण की बात हमें नहीं पता बेटा? अरे नारी नारी मत कहो कि नारी नारी में भेद। अरे कोई नारी लक्ष्मी है तो कोई भूत। अरे नहाए धोए चूतिया। अजी तिलक लिए बेईमान। रोज एक बलि चढ़ाओ तो खुश रहे भगवान। ये कलयुग है, इस कलयुग में कल की बात नहीं करते। रोती है माता सीता, और रुपये में बिकती है राधा। को गिरधारी, हमरी लाज बचा। अरे तरे के जगह ला लात मारे, अउ कहाँ जाके तरबे। एक दिन अइसे अवसर आही रे मुंशी, त खुरच खुरच के। पानी पीबे गंगा? पानी, पानी, पानी। कहाँ हे पानी, दे तो जी। ये पानी पियाथों। ए दे, ए दे। पानी, पानी। पानी गंगा। ए दे, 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 दे। ए दे, दे। पानी, पानी। पानी पीबे आओ। तेरे को तो एक बूंद पानी नहीं देंगे। माँ, लौट के आजा, बिन तेरी जिंदगी अधूरी है। ऐ मेरे माँ, लौट के आजा। अरे क्या मूर्ख से करे बात, उठा चप्पल और दे लात। चौकीदार, आज तो मोला साले के बोले खा के अति अति नचावत हस रे कमीना। एक दिन ऐसे मौका पड़ही रे कुकुर, तब पानी के बूंद बूंद बर तरसबे रे। अरे कलमुही, तू घुट घुट के मर। अरे कैसे बोला बच्चा? हे मोहन, हे मुरारी, अभी अभागिन गंगा की इज्जत तोर हाथ म हे प्रभु। मोहन, मुरारी। जैसे द्वापर में द्रौपदी की लाज ल बचास कन्हैया, आके ये अभागिन गंगा की इज्जत ल बचा ले भगवान। आया बच्ची आया, रोना नहीं, रोना नहीं, आया। कलयुग में कौन आएगा? मैं आ रहा हूँ, मैं तुम्हें बचाने आ रहा हूँ बच्चे। मैं कृष्ण भगवान बन के तुम्हें बचाने आ रहा हूँ बच्ची, टेंशन नहीं लेना बच्ची। आग लगे जल जाए दुनिया, कुछ भी नजर न आए। होके जुदा जीने से अच्छा तड़प के ही मर जाए। ये मेरा बांसुरी किधर गया रे? आया बच्ची। आजा मोहन। टेंशन नहीं लेना बच्ची, आ रहा हूँ, आ रहा हूँ मैं, आ रहा हूँ मैं। कृष्ण भगवान बन के तुझे बचाने आ रहा हूँ कलयुग में। मेरा बांसुरी। ये मेरा बांसुरी सुर नहीं पकड़ रहा है रे। अब मोरी लाज रे खो गे गिरधारी, मेरी लाज रे खो गिरधारी, मेरी लाज रे खो बनवारी, मेरी लाज बचा। कुतरवा, कमीनवा, नालायक। क्या रे, तेरे को कौन गंगा, कौन मुंशी दिखाई नहीं देता बे अंधरा? यार मुंशी, तुम साड़ी लपेट के ऐसे भागे, मेरे को लगा गंगा भाग रहा है। अबे, एक्टिंग कर रहा था बे कृष्ण भगवान का बे। हाँ, और मैंने आके तेरा बंसी मुंह उकेड़ दिया बेटा। तेरा बंसी किधर गया रे? मैं एक दूंगा ना साला तेरा। ये किसके वजह से? ये है, ये कलमुही के वजह से। तू घुट घुट के मर। तू यहाँ बिना पानी के मर, तेरे को पानी पी पी के मारेंगे। आज एक झन अबला तीन तीन झन मिल के मोर ऊपर अत्याचार करत हे। अउ 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, अउ 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चल आबे भवानी, चल आबे भवानी, भवानी अंगना मा मोर, चल आबे ओ दाई अंगना मा मोर। सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे ओ दाई अंगना मा मोर। हे माँ दुर्गा, हे माँ शेरा वाली, अब ये अभागिन गंगा की इज्जत तोर हाथ में हे दाई। अब मैं थक गे हूँ माँ। अब ये कुकुर मन ले लड़े के शक्ति मोर में नहीं हे माता। अब मैं एकर मन संग नहीं लड़ सकव दाई। अइसने त देखत रहिबे, त ये कुत्ता मन त मोला नोच नोच के खा डरही माता। हमर इज्जत नहीं रही, त मोर जीना का जीना हे दाई। अरे मोर इज्जत जाए से तो अच्छा कि मोर जान ही चले जाए। मैं तो अतेक अभागिन हँव दाई, अपन प्राण ला तक नहीं त्याग सकत हँव माता। अब तोरे सहारा हे माँ। तैं तो जानत हस ना दाई, मैं सुबह शाम निस्वार्थ मन से तोर सेवा आरती लगाए हँव माँ। आज तैं मोला ये फल देत हस। मैं कोई लड़का ला ऐसी गंदा नजर से आज भी देखे नहीं। अउ ओ परदेसिया साहूकार मोर ऊपर नियत गड़ियात हे माँ। आज मैं तोर उही भक्ति के मोर फल मांगे बर तोर दुआरी मा आए हँव दाई। मोर इज्जत ला बचा लेबे माँ। आज तोर ऊपर भरोसा करके तोर दुआरी मा आए हँव माँ। अउ ये भरोसा के साथ मैं ये तोर लोटा के जल ला अपन हाथ मा उठावत हँव माता। अउ तोला विश्वास होही ना कि तोर गंगा ह पवित्र हे। आज भी ओकर चोला मा कोई दाग नहीं लगे। त मोर पवित्रता के सबूत मोला दे देबे माँ। अउ ये लोटा के जल ला जल नहीं, मोर बर जहर बना देबे माँ। लड़की ना जहर पी के लड़की जहर पी के मर गई। साहब। जहर पी के मर गई साहब। बस, रोज चौकीदार मुंशी। जी, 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 जी। अरे, जितना भी उधर सामान है ना, उसको इकट्ठा कर, ऐसा ना होता, क्या चलो, भाग चलते हैं। भाग, भाग, भाग। अरे भाग रे। डारा ल छूट के पाना गिरे, देखो भुइयां।